हाँ तो बार खाए बार बुढ़ी के दे देनी है उनहू के था चलिए गई हुई कि कैसन में काम तो ही बिया कहो अब ले खाना ना बनल। अरे काजी तबीयत का बोल रहे हड़ू माई के का बोलनी है जी तारा ना जाने थे का बोल रहे हड़ू। अरे वहाँ के कहत रही ना कि बना के ले आवा खाना में कहनी कि मम्मी जी तनी मनी रुक जाई तनी दवाई मंगा दी हमरा के फोन करके तो खिसिया गई कहतन कि जब देख तब तोहर तबीयत ये खराब होत रहता तो हम कहनी कि हम का रहुआ के कहतनी बस दवाइए ना मंगाई वही पर एकदम से न फिरंट हो गई तोहर बाप मातारी पता ना था का सिखैले है ढंग से है ना हो बस इहे कुल त बात भइल। देखो घर के कहीं पतो हो गाड़ू ई ना कि गोतिनी बाईस कि दादा है से करियो सब तू सेवा पानी ना करबू माई के हमारा तो गांव घर के ऐसा करे तू ही ना करबू। सुनी ना तनी मनी तेल ना लगैनी है वो करी खाती ना तना ना हमरा के ना आपसे ना बोलनी हमी अब मान ली कि रोज तेल साबुन लगैते ना बनी अब एक दिन जीव ठीक नहीं खे तो ना लगैनी है तब वही पे हमरा के कुछ बोल दे ना ना ठीक कहत देखो वैसे भी ना ऐसा काम करे के बना कि गांव घर ना हमनी पे हंसो मत सब ये कहो ना कि ना ओकर पतोहिया ना बड़ा सेवा सब कोई गांव टोला में कहेला कि ये फलाना बो तोहरा लेखा ना अपना सास के कोई जानेला मानेला नहीं जितना तू अपना सास के सेवा पानी कर देलू आई लगे कि तोहर सास ही महतारी लेखा कोयल धइल नहावल धोआवल खियावल पियावल मिसल चातल कुल दरिए प का बुझाता है बड़ा बन जाई खाना कि उपास से सुते के पड़ी। अब का बताई जे का हो गइल बा देह में दर्द हो गइल बा ठीक हो बनाओ तनी चली बनावा टेंशन मत लो हम संजी के दबा देम। आयो दादा बिना दबाइले त ई हाल बा के हमरा लइका के बस में क ले बिया दबा दे तब कतना बस में रह के क ले महतारी हिय ठीक ना अगर दूगो बात तो उल्टा सीधा बोली ना अच्छा ये बताई हमरा मत मंगी ह ये बताई उ दुआरी पे बैठल बैठल कतना हमरा के बोले नी उल्टा सीधा लेकिन हम आज ले एगो जवाब देले बानी रउआ बता दे ए त ओकर आदत बा बूढ़ पुरानी अगर ऐसन बोलले हो खिना त रउआ चपल हमर गाल देखो उ बात नहीं के बूढ़ पुरानी आदमी हो जाला ना त लइका के बुद्धि हो जाला ठीक ना ओकर बाद छोड़ा तू खाना बनाओ जल्दी ठीक ना वो भूखाइल होई हम भूखाइल भई आ तोहरा भूख लगले होई ठीक बाटे ठीक बा नेता से जल्दी से खाना बनाओ ठीक ना ओइला हमरा के परवचन देवे आ कि माई के जान मान कर होइसे कर आ हो लागत कि बुढ़िया कह देले बिया काम हो झौसी कि कहत ना कि माई के का बोल देलू हऊ हाँ तो अभी तक कुछो ना बोलनी हमी ये बारी अगर सबक सिखाइम ना तो जिंदगी भर खातिर याद रखी हाँ आए अभी माना कर के अनी हाँ ओकरा के कि अरे तू अपना लइका ले ना कुछ बताइए लेकिन तब उ बता दिहलस एबार ना उनका बाकी पूरा कर दी तो कहीं कि का कहत रहिए खाली तो हमरा से कुछ फरमाइश कर हम वही पर लागल बानी चलिए कुल सामान ले के बना दई। बतावा हो आदमी ठीके कहा तो कहेला कि आदमी का कलछुल रखेला काहे खातिर के कि तियाना तकारी चलावत हाथ ना जरी बेटा आ पतो ही काहे खातिर आदमी एथु करताटे बेटा बेटी काहे जन्मावताटे कि आगे दिन के हमारा के सुख सवारत मिली का मिले वाला बा दादा टाइम से है अभी तक जांगर चलता त ई हाल बाटे। हाँ यही विपत्ति के कतना हम बड़ाई करत रहनी हमी ठीक कहत रहली ये दादा हो बुढ़िया मरी गईली बेचारी बेचारी उ स्वर्ग गईली हम नर के बानी ठीक कहत लिए फलाना बो तू धाधा तर न कहत न के हमर पतो ही कुछ ना बोलेले ना करेले देखिए ना एक दिन उ करी ना जे ना बोलेला उहे बैल खोलेला आज उ बुढ़िया के सही के दादा का भगवान अब हरियर की मरुति भेज हम नहीं चाहतनी के धरती पर वही ढेर हो गइल बा। सजी चंदन का जाने बाबू कहाँ गइल बाटे तबियत ठीक नहीं है का आ जानते बड़ा हो कि जहाँ करकरहट हो कि जहाँ आदमी 6 महीना जिए के जहाँ 3 महीना में मर जाए तू तो जानते ना बड़ा क्या करब हो हम अपन दुख के करा से कहीं बोलो का कहतर केवल काम बा चंदन से भेंट करें गए बाहर अभी नहीं है 2-3 दिन होता कौन तन भेंट कली वो लोग घुरते नहीं दोबारा गइल बड़ ना हो बबुआ चिन्हा त नहीं ख का कोई जब काम करेला खटनी तो दूसरे घर तो हरे महीना तारा के अलगा कइले बड़ी ना के कर नहीं के चिन्हा घरी का जानता रहो तो हो करा घर का कालन बटोरन के लइकवा के नु अच्छा का जाने हो तब ठीक से रहल ह ना हां ठीक रहनी है सुनतर हो तनी पानी लिया के दो त बबुआ के पिए के
का हम कहे भाई काम हम करता है भाई भड़ुआ काम करी उ हमारे लइका हता का हबे कहत नहीं कि परिवार के करना होखेला तो छोड़ के जो बाहर भीतर तब करना तो हाँ हम तो पोस पाल के बड़ कर देन बियाह शादी कर दिहनी मेरा रोज जरे सटर रहबे बबुआ त कैसे करम धरम चली हाँ बच्चा नहीं खानू अरे हम का कोई हो भइए जाए द का हजी जब चिल्ला तनी तब तो हमरा गोड़े में घाव लग जाता है इतना अशुभ लेखा बोला तनी तो कैसे ताकतर ऊपर ताकतर हाँ से रहुआ हां मम्मी जी रहुआ हई हम सोचनी हमें कि ऊ का खाला पानी दे दो ज्यादा लिया चाची हई ऐसा ना उनका गांव भर हुला हो गल बा जी बाबूआ जी आपके मालूम नहीं खे कि जवन बोल दे तड़ी तवन सच हो जाता उनका बात अबे यही पर दिमाग में झनक गइल हम कहीं उहे आके बैठ के चिल्ला हम कोने की चाची के तरह कहत रू बात ऐसे हम कह दे हमारे के कहतिया हो छिपौलो से छिपे वाला बा हमारे के बोलतिया और बताई कैसे आईनी हां ओइने खोज चंदन के हां त वहां गइनी है घूमे खातिर कहीं कि एक तकुलाई लल हां जत लिया के गइल हां जा देखा है बाबुआ छिपौलो से कैसे त कहल जाला कि ढीढ़ ये तू छिनराई कुल कइल छिपे वाला बात बाटे छिपे वाला नहीं के जान जाई ह हमारा के बोलती हमरा के कुछ समझे ले ना कुछ समझे ले ज्यादा हाँ जांगर चलत त बाबू ऐसन लोग तुम तो कहिए मर जेती कर देन रही त जन लो का भइल तबीयत खराब रहुआ कुल तू कह दिहलु अभी कुल करम कह दिलु अभी बाकी में छोड़ले बाड़ू त बोल दे तनी वहां से कि दवाई ले ले आइब तू का बोलाबू तू जहर दे के मुआ ना देबू त तू बोले जइबू बोल दो हां बोलिए हां फोन कर दो कह दे बाबा ने ठीक बा तन पानी ले आओ तन ठीक है इतना दिन बिसरी बिया ना बबुआ तहरा से हम अपन दुख का कही हम अपन दुख कहे लगम त तू कह कि चाची के गने जिया तरु जनल